इंडिया गठबंधन ने गुजरात के भावनगर में आम आदमी पार्टी के प्रत्याशी उमेश मकवाना को लोकसभा चुनाव के लिए मैदान में उतारा है। उमेश मकवाना ने माता के मंदिर में दर्शन कर स्वाभिमान यात्रा की शुरुआत की, जिसमें आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष इसुदान गढ़वी भी शामिल हुए। इस मौके पर उमेश मकवाना और इसुदान गढ़वी को काफी जन समर्थन हासिल हुआ। बड़ी संख्या में समर्थक स्वाभिमान यात्रा में जुड़े। इस मौके पर उमेश मकवाना और गुजरात आप प्रदेश अध्यक्ष इसुदान गढ़वी ने भारतीय जनता पार्टी के खिलाफ जमकर निशाना साधा। आज राजापुरानु माँ खोडियार माना आशीर्वाद लई अने अमारी इंडिया एलायंसनी रथयात्रा स्वाभिमान यात्रा अमे आज काढी रह्या छेवी। अमे 15 भावनगर लोकसभानी दरेक तालुका पंचायत सीट में जवाना छीवी, दरेक गाम में जवाना छीवी। आ भ्रष्ट भाजप जे छे एनी अभिमान जे छे ए उतरवा जई रह्या छे। लोकशाही बचाववा माटेनी अमारी आ यात्रा छे અને જેને કહેવાય કે ગુજરાતની નહીં પણ ભાવનગરની અંદર ભ્રષ્ટાચારને નેસ્ત નાબૂદ કરવા માટે એક એક ગામમાં છેવાડાના માનવી સુધી માતાઓ પાસે અમે જવાના છીએ અને આશીર્વાદ લેવાના છીએ। આજે ગુજરાતમાં ઇન્ડિયા ગઠબંધન અંતર્ગત આમ આદમી પાર્ટી અને કોંગ્રેસ મજબૂતાઈથી લડી રહ્યા છે અને મને પૂરો વિશ્વાસ છે કે ઇન્ડિયા ગઠબંધન આ વખતે ભાજપના છક્કા છોડાવવાનું છે। ભાજપ છે એ દર વખતે 14 અને 19માં બધા સાંસદો લઈ ગયા, પણ કર્યું શું સાંસદોએ? ટેબલ થપથપાવા સિવાય ભાજપના સાંસદોએ 5 એવા કામો કરાવીને બતાવ્યા તો મને સમજાવો, બતાવો। ભાવનગરના સાંસદોએ કર્યું શું? અને જ્યારે સાંસદ વિરુદ્ધ એક રોષ પાટે એટલે ઉમેદવારો બદલી નાખે। એટલે મને લાગે છે કે અમારા ભાવનગરમાં ઉમેશભાઈ મકવાણા આજથી અમે માં ખોડિયારના દર્શન કરી, માતાજીની આરાધના કરી। આજે અમે એમનો જે જનસંપર્ક અભિયાન છે એની શરૂઆત કરીશું। અહીંયા એક એક કોંગ્રેસનો કાર્યકર્તા, एक एक आम आदमी कार्यकर्ता, एक एक भावनगर नागरिक ए सौ इच्छे छे कि हवे भाजप ने जाकारो आपीए। भाजप खेडूतों ने भाव नहीं आपतु। भाजप डूंगड़ी में रड़ाव्या, डूंगड़ी की निकास बंदी कर दी थी। आ नरेंद्र भाई मोदीए करी थी। डूंगड़ी की निकास बीजा कोईए नथी करी। कोई एम कहतुं कि आ चेहराथी मतदान करो तो बिल्कुल नथी करवानुं। ई चेहराए डूंगड़ीए रड़ाव्या था। ई चेहराए ज खेडूतों ने भाव नहीं आप्या। नरेंद्र भाई 2014 में 19 में एनो विडियो है, यूट्यूब पर जोई लेजो। एमणे कीधुं तू खेडूतोने एमएसपी पूरी आपवामां आवशे। एमएसपी क्या? एमएसपी ની વાત નથી થતી।